आगे न मर ले। ए सुसरा, तेरा 70, 70 बाबू। 70 बरकर, बाबू, 70 बाबू, बरकर। मन्ने तेरे ते। क्यों बेइज्जती करण लाग रहा गाल में? तन्ने बेइज्जती का डर लागे है, कमांदे है नहीं। हंस रो तेरा है। तो इसा के कर दिया, मैं उड़ै बैठा ए था। अरे तो मेरी उम्र तो देख ले, कत्ता ही लाग्या रहूंगा। वो बडला सै, वो तेरी मेर भरे जा है, या तो उसे ने कर राखी, तू बिगाड़ के धर दिया आज। ये बालक तन्ने बेरा सै ने, 24 घंटे तन्ने नशा में रहे, कोई सा घर का काम करे सै के? अरे गाम के सब तै ऊत लुंगाड़े सै ये। तो फिर मैं कौन सा जानबूझ के बैठा था बाबू? बुला लिया, रुक्का मार लिया और बैठ गया। ना मैं किते जाऊं के ना जाऊं, उठण बैठूं नहीं गा किते, घरां बांध के घेर दो मन्ने तो। हाँ तो फिर ये पावै सै के तन्ने? अरे किते इसा तो बैठ ले, किसे कोई नौकरी करता हो, कोई तन्ने रास्ता दिखांदा हो। ये सारे लुंगाड़े तन्ने उल्टे रास्ते सिखाण लाग ये होंगे लुंगाड़े बाबू, मैं थोड़ी लुंगाड़ा हूँ, जुलूस काढ दिया तन्ने, दौड़ तो लठ मारता लिया, पाछा सुझा दिया मेरा। जिसा बैठेगा ना, उसी ए संगत हो जा सै। संगत मेरी कितना खराब है, नरसिंह मन्ने ना, तेरा सुसरा तेरा, डट जा। चला जागा किधर है? भाभी, भाभी। हैं? ना तन्ने घणे भाभी, ओए, पूरे, पूरे निकल। घणा, घणा तेज आ गया, तोड़ दिया, मेरा गोड्डा तोड़ दिया। तोड़ दिया गोड्डा, जी तो इसा करे, मेरे सुसरा जी तो मार दूं। के हो गया बाबू? ए, उन 70 लुंगाड़ियां में उठै उखाड़ लाग रहा बैठे। ठीक जाऊं था, उड़ै चंडीगढ़ पेपर दे के आना था, बीच में तो ले आटा कर। हाँ, जा, तू पेपर दिया हो तो मेरा सुसरा कितने कितने लाग गए जा। तू जाण कौन सा दिया? जाण कौन सा दिया? ओके गाइस, हाँ। यो उनमें बैठा था, उठै निरे लुंगाड़े बैठे। मेरे तो पाछा लठ मारे, दाढ़ गोड्डे पर मारे यू गाल में। ना बाबू, बालक सै, देखो, मारना तो ना चाहिए आपने, कोई बात ना, सुधर जाएगा। और थमने बालक कह कह के सिर पर बैठा लिया। तो फिर क्या बात होगी बाबू, जब ब्याह होंगे अपना आप जिम्मेवारी आ जाएगी। हाँ, आप आ जाएगी। कमांदे हाणी इसका हंस रोण लाग रहा सै। सारियां नाम, नाम ले, ब्याह जाएंगे, ब्याह जाएंगे। सोची है बहन की, और जोड़ हो लिया, फूक दो मन्ने, ईंट लुआ दियो मेरी। उत खुआ होगा तेरी माँ का लोग। तो फिर जब मैं नौकरी लागूंगा, कि मैं सिर पे बोझ गेरो मरे। बोझ गेरो, तेरे बराबर के सारे नौकरी लाग रहे सै। या बात बाबू प्यार ते भी समझा सके था। जाओ, भीतर तेरे चले जाओ। समझ मत ना आंदी प्यार ते। समझ में ना आंदी, समझा। दे दे, बाबू। आंख भी दिखाओ, मेरी सासू औलाद मेरा कौन सी घड़ी में जाम्या था। बस बाबू, क्यों गाम में जलूस काढ दे इसका? जलूस कोना, तू घणा सिर पर मन्ने बैठाओ ना, ये से जगह एक दिन है। कैसे देगा बाबू? बालक सै। बाबू, बालक सै। आगे जाके समझ आओगी ना, अपने आप कमाण खाण लाग जाएगा। ये बालक रह रहा है, बड़े पीपल बधेंगे इसके और पूरी पढ़ाई होली इसकी, इब और के करेगा? अपना एक खून अच्छा लाग गया इसने। तो फिर के बात होगी, देख दो कोई छोरी। हम तो नाटते भी कोनी। मैं इतना मेरे साला ने जलता नहीं ब्याह, इतने नौकरी नहीं लाग लेगा। या कौन सी जिद होगी? जिद ए सै, कमाओगा कौन, कौन खुआओगा? कोई बात ना बाबू, उसका भाई कमाण लाग रहा। इब तो बेटा यो कमाओ सै, इब अच्छा लागे है यो। जिस दिन बराबर की आके घर में बैठ जाएगी ना, उस दिन थमने भुंडी लागेगी। बस बाबू, घणा छो ना ठाया करे। घणा छो ना ठाया मेरा मार ले उसका नाम की। मेरा मार, तू इतना नाश करवाओगा, ढूंढ का दिख गए तेरे लक्षण। जा बैठक में जाऊं कि मैं बना रखा तो भेज दे। हाँ, बड़े मार सुसरी औलाद ने मत। बाबू ने मानना कोनी। अरे इसा ही हो रहा सै, निकम्मा। निकम्मा तो हो रहा है, मैंने इस तो सवेरे नू कही थी, तन्ने जे किते जाना है ना तो टाइम सिर लिकड़ जा। गली में जब बाबू ने देख लिया ना तो डंडका बाजे ही बाजे, पर मानता तो कोन्या। समझाऊं। कोई फर्क नहीं पड़ रहा ना, बाहर इतनी रामायण करवा दी और आड़ै आके पट्ठे पाण लाग रहा है। रोज का काम है इसका तो। इसका तो। बाबू का मतलब है। अरे मैंने न्यू कही थी, जाए तो लठ मारा। मेरा मुंह तो नरसिंह नाम लिकड़ गया, भाभी को मैं गलत हो गया के? हे भगवान, बाबू ने कौन कहा करे नरसिंह? नाम तो कौन बोला करे? और के कहूँ? बाबू। अच्छा, स्कूल में ना लिखवांदे फिर, सोकी सनो खालिस्तान लिख दूं मैं, मतलब फिर। उड़ै ना लिखवाया। तो? नाम तो लिया जाएगा और लिकड़ गया फ्लो फ्लो में मेरे पे। फिर तो सही है, डंडे लागे हैं थारे। के टैटू लाग गए? मैं तो नू देखण आई थी, कित लाग गया, घणा तो नहीं लाग गया, ले मरहम लगा दूं, दवाई लगा दूं, पर ना, थम तो ला देगी दवाई, देख, दिखाऊं खोल के, पाछा नू इतना बाहर लिकड़ रहा है। हम बे लिकड़ गया बाहर। इतने भुंडे लठ मारे उड़ै के तो आड़ै मैं माँ की सूं कोलावती खांदा आया हूँ। मेरी एक भी बात नहीं मानते थम, सारे आणा खुद भी मार खाओ हो और मेरे ते भी बात सुनवाओ हो। बाबू इब मन्ने सुना के गया है। काम हो रहा भाभी, आदत सै, बे के ते एक आदमी, इसके ते एक आदमी फंसना चाहिए। के बोलण लागे थम? बे, बू, ए भगवान, दिमाग तो नहीं चाल गया है? वो राजस्थान का आया था एक जना, यार जोड़ बजड़ा में बैठा जित्ता बाबू ले आया था, वो नुए बोला था, बे के समझ में ना आयो, पे ना आयो। न्यू बता मन्ने, जोहड़ पे बैठे क्यों हो? जोहड़ पे तो वह माणस बैठे हैं जो दारू पिया करे। तू दारू पीण लाग रहे थे भाभी, उन्नै रुक्का मार लिया मन्नै, मैं ऊं गया था अर मैं तो किते और काम जाण लाग रहा था कि वो सुनील है, उधर जाणा तो पड़े, सारी हाण मेरा काम आवे है। अर बाबू नै देख लिया, बाबू नै सोचा यो भी दारू पींदा होगा। इन्हें लक्षणां के ऊपर मन्नै सुणन नै मिला है। अर बाबू काल नै ना मन्नै कहण हो रहा है, अक तन्नै बिगाड़ दिया यो छोरा। अच्छा, तेरे खातर मोमोज लेण जाऊं था मैं। मन्नै तो को मोमोज मंगाए थे ना। तो मैं अपणी श्रद्धा तै लेके आऊंगा भाभी, अच्छा मन्नै कोनी बेरा तन्नै पसंद है। तो मतलब जोहड़ पे मोमोज मिलेंगे, हैं? जोहड़ पे तो कौन सा रास्ता जा मोमोजां का? जोहड़ पे तो ना, जोहड़ पे का मतलब न्यू मैं जाऊंगा। ये छोड़ दो गेला। छोड़ दिया मैंने, बस मैं बताण लग रही हूँ, आगे कोई शिकायत नहीं आ जाए तेरी। मेरे जी दुख पावे तेरे मारे है जब बाबू। अच्छा। बालकां की तरियां है तू मेरे। भाई नै बता दूंगा मैं, जब तू भी मेरे गेल पड़ेगी तो। मैं गेल पड़ूं हूँ? और तैं लाग रही। रोटी घाल राखी मैंने, जा रोटी खा ले, चल। उसके तो भाषण खत्म ना होंदे, ऊपर तो थारी और रोटी में देख किसी कर दिया पैंट दूसरी पर। उस वाली में तै काढ़, इसमें कोन्या तेरी पैंट। इसमें के धर रही है? इसमें मेरा सामान है। ओह my God, कुछ नया लेके आए हो। दवा के लाए थे। देख, ये भाइयां लियो, कुकर सूत्या पड़्या है घोड़े बेच के। सुणे के? खड़े हो ले नै। यो मन्नै भी गेड़ा काढ़े। तू आड़ै के लेण आई सै? मैं लियांदा अपणे भैंसां नै। काढ़ ले नै, किसकी भैंस काढ़े काढ़े? हाँ? भैंस कित गई? एक घंटा हो गया घर नै गई नै। मेरी सासू आले ने भैंसां तो बांस दिया कती मैं। भैंसां नै क्यां तै बांस दिया? वे तो टाइम सिर घरां जावेगी। जिब इन भैंसां तै मैं कहूं था ना कि चलो घरां ले चालूं, जिब तो कोनी जावां, कोनी जावां, न्यू दूण मारै थी। अब मेरी आँख के लागी, फट देणी भाज के घरां बड़ी सै। तेरे तै तो नी, ये डांगर है सही, तू डांगरां आले काम कर रहा है। मन्नै के कर दिया? एक तो ये भैंस और एक तन्नै, दोनों नै बांस राख्या हूँ, ना तू मेरी सुणदी और ना ये सुणदी। वे तो अपणे हिसाब तै चालेगी, मैं भी अपणे हिसाब तै। घर नै चाल के टुकड़े खा ले। हाँ, मेरा तो कोई हिसाब ए कोनी, मेरी तो कोई लाइफ ए ना है। मैं ना जांदा, देख कितनी ठंडी हवा आण लाग रही है। घरां है ना, कूलर चलाणा पड़ेगा, बिजली का बिल आओगा, दोनों चीज बस फायदा है अपणे। एक तो इस आदमी नै खा लिए, लाइफ कोनी होंदी, वा लाइफ होवे है। किमे कोनी ज्ञान तन्नै, चाल घरां। मैं कोन जांदा, भैंस बांध आई ना। एक काम कर, अपणा छालना छुलना आड़े ल्या दे रोटी, मन्नै आड़े बैठ के खा लूंगा। पागल हो रहा के? आड़े बणा के खा लिए, फिर बैठा रहो, सांझ ताईं बाट देखी जाइए। बाट के देखणी है? देख स्याणी, कति शिमला वर्गा माहौल हो रहा है, इतनी ठंडी हवा, चौगरदे पाणी, न्यू तो समुद्र के बीच में खड़े हाँ, टाइटैनिक पोज बनाने का जी कर रहा है मेरा तो। अरे तू रहण दे टाइटैनिक पोज नै, मैं तो जा सूं अर पड़्या रह आड़े। ले, इब आई सै, घरां के जाई करेगी के, न्यू बता दे नै। मैं न्यू कुछ चाहूँ हूँ कि आपां ना मछली पकड़ ले चालां, शाम नै फ्राई करके खावां। अरे के बोलण लाग रहा है? सही कहूँ सूं, बढ़िया है, नरा उसमें वो है ओमेगा 3, अपणी जो दिमाग की नस है ना, ये भी खुल जाएंगी। तेरी ए खोल ले नस, मेरी तो ठीक सै। तू बना तो देगी ना? क्यां तै बना दूंगी? के बात स्याणी? के बात के हुआ थी? मेरे पै कोन बनाए, मच्छी माच्छी बना के आड़े खा लिए तेरी। हाँ, खुद का जी करे ना मटर पनीर का जी, तो फटाफट कढ़ाई चढ़ा देगी। अरे मन्नै कह दी, या ले तेरे बिजली पड़गी। यो अड़ंगा कौन खाया करे? अड़ंगा कोनी, धोकी ले चालांगे। ओ गुरु, मन्नै कोनी बेरा, अर मैं तो जा सूं, आए जाइए। माथा खा लिया इस आदमी नै भी। चल तो मैं भी चालूं हूँ। हाँ, रहण दे। रोटी खा लूंगा। रुस्या नहीं करते छोटी छोटी बात। अरे नरसी। कौन सा है? सिल्लू। आ जा भाई। आ गया। आराम फरमाओ हैं। अब रोटी राटी खा के लोट्या था, लोट लिया थोड़ी बार, फिर आंटी का खेत कान्या। अरे मैं न्यू कहूँ था। हाँ। वो तन्नै जिक्र करया था ना शौकी के रिश्ते का। हाँ, हाँ। तो एक रिवाड़ी सै मेरी नजर में छोरी, जै कहवै तो जिक्र चलाऊं। किसा के टाबर सै अपणा घर का, तन्नै बेरा है, अगले के हिसाब किताब सै? न्यू बता, घर देख के तो मैं बात करी सै, ना मैं तेरे तै क्यों करूँगा बात? बालक तो अपणे मेल का ही होगा ना। नरसी, मैं बाहर का हूँ के? बाहर का तो कोन्या भाई, फिर भी बालकां का जोड़ मिल जाए तो बढ़िया काम हो जाए सै। अरे बालकां का जोड़ मिला जिब्बे मैं आया सूं। अरे एक बात और, कोई सा कह नहीं सकता, दोनों का रंग भी एक सा है। अच्छा, फिर तो जोड़ी बैठी जाएगी। हाँ, तो जिब्बे तो करणा सै अपन रिश्ता। और तू रिश्ता ले आया सै, तो फिर मन्नै देखण भाली करण की किमे जरूरत ए कोनी। वा तो कोनी, पर एक चीज की तो थोड़ी निगाह राखिए। के? मेरी आंगली भी खाली है। हाँ। और आंगली भरवा देंगे तेरी, भर जाएंगे, हम भर जाएंगे, अगले ना देंगे तो। तन्नै भरनी पड़ेगी, अगले कोन दे। हाँ, तो क्यों चिंता करे, हम भरा दूंगा तन्नै। क्यों? तो राहुल तै कह दूंगा, बनवा देगा एक गुट्ठी। तन्नै बेरा देख, अपना तो काम ही होए। काम तो तेरा यो है सै भाई, तन्नै इब ताईं जितने रिश्ते कराए सैं, वो कराए भी ठीक सैं, चाल भी रहे सैं। जिब्बे तो, बाकी और तन्नै बेरा ना भी जमींदारा करदे, ना भी नौकरी करदे। ना, बात सही काम सै। मैं कौन सा बता नौकरी करूँ भाई, जमींदारा तै न करया है सब किमे। बस फिर। ये आदमी की नीत होणी चाहिए कमाण की, ठीक है। तो आप ही ना आज तक कोई गलत काम भी कोनी करया है, साबत गाम में टोह ले, जो भी रिश्ता करा है ना, आज तक किसे में कोई कमी हो तो बता दे। या तो मन्नै तेरे तै पहले कहण लाग रहा हूँ, जिद्दे मन्नै तेरे तै कही थी कि मखा भाई कोई म्हारे मेल का बालक हो तो देख लिए, कि तू सारा हांडा फिरी करे सै। मेल का मिला है जिब्बे आज तेरे धोरै आया सूं, वहाँ ईब जोड़ बैठा है इनका। तो बढ़िया, आपां बाजा बजवाणा है, कढ़ाई चढ़वाणी, लिया रिश्ता भी दर्द नहीं कर देंगे। तो ठीक सै, फिर मैं कर लूँगा बात उनतै, हैं? हाँ, कर लिए बात सुथरी ढाल। और ना आपां नै क्याहें का लोभ भाई, ना और किमे, जो किमे अगले देंगे, वो चुचकार के लियावांगे। भैया तो सही। फिर भाजै कित सै यार, चाह पाणी पिए। ना, चाह कोनी पीऊँ मैं, तन्नै बेरा गर्मी है ना, गर्मी में। हाँ, तो मौसम सही हो रहा है। अरे, मौसम तो हो रहा है। बैठ जा, तेरे सार मैं भी दो घूंट ले लूंगा। अरे बेटा, चाह बनाइए। मानना कोनी है। ए काजले। हाँ, तो मैं कितने दिन की कहण लाग रही, चाल यार वाटर पार्क, तू समझती है कोनी। पक्का? चल ठीक सै। फिर कौन कौन चालांगे आपां? यार मैं भाई तै कहूँगी कि पैसे दे देंगे, फिर चालांगे आपां। ठीक है। के करण लाग रही है? भाई, वो सारी वाटर पार्क जावें, मैं भी जाऊंगी तो पैसे दे दो। कौन जा सारी? मेरी कॉलेज की फ्रेंड। तन्नै बाबू का बेरा कोनी के? जाण देगा वाटर पार्क में? तो भाई, बाबू तै बताणी जरूरी के? आप तै मैंने बता ए दी, आप तै मैं कोई बात छुपाती कोनी। और बाबू तै मत बताइयो आप, ना तो जाण ना देगा मन्नै। अच्छा, बाबू नै जणा बेरा कोनी पाटा का। माँ बाप नै अपनी औलाद का सब बेरा रहै कि मेरी औलाद कड़ै जा है। तो गलत थोड़ी ना करूँ भाई, छोरियां गेल तो जाऊँ। और थामनै तो सारी बातां का बेरा, बाबू कित्ते भी ना घूमण फिरण देवै। तो फिर जरूरी थोड़ी ना है, तन्नै ब्याह दे थे देंगे, जब अपना चली जाइए। कोई ना जाण दे, सब भाभी नै कितना ले जाए है। क्यों? ना बता, बता, कितना घुमा लिया भाभी नै? क्या तो ना? बकवास करने की जरूरत ना भाई मेरे गेल, मैं तो जाऊंगी, मन्नै कोनी बेरा, बाबू नै के तो मना लियो ना, फिर बताइयो मत। ठीक सै, तो बाबू तै कह दिए, फिर तू चली जाइए, मैं के रोकूं तन्नै? पिटवाना चाहोगे मन्नै? जिंदा ना देखना चाहता? बेरा मन्नै, मेरा तो दुश्मन है ही तू। ठीक सै, चली जाइए। कै रुपये लागेंगे? 800 रुपये एक जने के लागेंगे भाई। ठीक सै, रुपया ही तो कोई बात कोनी। अर मैं न्यू कहूँ था, मैं फालतू फंड बनी अंडे की, पहला बताऊँ सूं, राह जाणा, राह आणा। हाँ तो राह ही जाऊंगी, किते रास्ते में रुक के जोहड़ में थोड़ा ना नहाऊंगी, बकवास करने लाग रहा। नीचे बात कर लिया कर, कड़ै ऊपर टंग जा सै, हैं? अड़ोसी पड़ोसी के सोचेंगे, छोरी गलत चल रही है, कोई देख लेगा तो। लोगों का काम सोचना, सोचण दो ना भाई। ये फिर आ गया इसका फोन, पूछे है। हेलो। कति गोबर काट देवे हैं ना, 10 ही मिनट लेट हुई हूँ, कम से कम इस पे तो पां ना धरती। एक बार ओड़ै सी बैठी, एक बार ओड़ै सी बैठी, टाइम पास करी जा उरै। बैठू हूँ मैं। और के, इब ती उरै बैठी, उरै के टोह थी बता, फेर ओड़ै उठ के चाल पड़ी। देख, यो औजार ले रही हाथ में, ये सामरण लाग रही हूँ, इन्नै काट दिया सारा गोबर, इब ये क्यूकर ठाऊंगी ना, इनके घोंसे बणे। बेरा सै ना, अक सोक्की का टेम हो रही बाण का। ओहो, 10-15 मिनट लेट होगी मैं काम साइड नहीं चाल। तो इतनी तगाजा क्यों कर रहे हो? वो तो आया भी ना है वो। तन्नै इस बात का न्यू बेरा सै ना, वो आंदे हाथ रोटी मांग्या करे। तन्नै अच्छी ढाल बेरा है, उस तै जरूरी मन्नै किम्मे कोनी, अर फेर भी तेरे या बात समझ में कोनी आंदी। अरे तो शांत हो जाओ, चिल्लाण क्यों लाग रहे हो? मन्नै अच्छी तरियां बेरा है, थारे भाई तै जरूरी थारे खातर इस दुनिया में कुछ भी कोन्या। तो मैं करण तो लाग रही, के काम नहीं करती उसका? तड़के उठते आप तै बाद में, उसतै पहला चा की पूछूं हूँ मैं। अरे तो अच्छी ये बात सै, तू उसका बारे में सोचे है तो। एक तो बाबू नै टाइम तै पहला काम लगा दिया, पहला दिमाग खराब हो रहा मेरा। तन्नै न्यू बेरा है, बेचारा नै कदे काम ना करया था, काम करना पड़ रहा है उसनै। कोई बात ना, फिर शांति रखो। टाइम गेला बालक पे जिम्मेवारी पड़या करे ना, तो अच्छी बात होया करे। काम कर लेगा, काल नै जल्दी काम करना सीख जाएगा। बाकी मैं उसका पूरा ख्याल रखूंगी, इतने ताते तावले ना हो। बस ये दो चोथ सैं, ये ठा कै ना एक बार साइड में गेर आऊं और फिर उसकी सेवा करूंगी। इन सान ना गेर लिए, समझ्या कर तू। ठीक सै। तेरे तै पहला ही सारी बात समझा दी, फेर वे बात करण लाग रही। चल, अर मैं दही की थैली ले आऊं हूँ। दही की थैली ले आओगे? और के करूँ, तेरा जमाई तो सै कोनी, मैं देख्या फ्रिज में। हाँ, तो फिर जमी ए कोन्या दही, दूध पाट गया कल। रात में लाइट भी ना थी। हाँ। इस बात का तो मन्नै बेरा है। ले आओ जल्दी। इब देख, स्याणी हो रही है तू। दां पढ़ाई में होशियार सै, ये घर घराण ना छोड़ दे। कदे चाचा के जा, कदे ताऊ के जा, कदे किसे सहेली के जा। तो बाबू, मैं अपने घर तो और किते थोड़ी ना जाऊँ हूँ। तो अपने घर तो सै, मैं भी समझूँ, हाँ, जमाना कोन्या किसा भी। अपने इस अच्छा घर का काम सीख लिया कर, वो तेरी भाभी नै देख ले, सारे काम आवैं हैं। बाबू, मेरे तै कोनी हो घर का काम, थमने भी बेरा है। तो घर का काम तो करणा पड़ेगा बेटा, ये सीखणा पड़ेगा। तड़के सासरे जागी जिद कौन कर देगा, उठर कौन बताओगा? तो बाबू, जरूरी के सासरा जाणा? ना, और तेरी उरे मंडी बनवाऊंगा, सासरे जाणा ही पड़ेगा। मंडी बनवा दी, मैं ना जाती सासरे, मेरा जी ना लागे थारे बिना जमा भी। अच्छी बात कोनी बेटा यार, लानो। कौन जाता? ठीक है, अपणा किमे काम हो तो चले गए आदमी ले, अक भाई काम सै किमे। बाबू, मैंने सोचा नया फोन दुआ दो, मेरा फोन पुराना हो गया। के करेगी तू, 24 घंटे फोन में बड़ी रहे, तो पढ़ाई तै और भटकेगी। सारे कैमरे फूटे पड़े हैं इसके, एक भी ना चलता। के करणा है कैमरे का? क्या हो गया? मैं किमे लानू, मैं कहूँ था, मैं हांडा फिरी छोड़ दे, अपणा घर का काम सीख ले किमे। हाँ, अर भाई नू कहूँ था, देख इब अशोक की नौकरी भी लग गया है, अर चलो और किमे ना तो प्राइवेट लग गया है, 20,000 रुपये लिया, कम से कम अपणा खर्चा तो काढ़ेगा, अपणे मांगे तो ना गा। ठीक है, कोई बात नहीं। हाँ, इब कर दे इसका ब्याह। मन्ने उसतै सिल्लू तै कह राखी थी, उसने कोई बढ़िया रिश्ता बताया सै, अर मैं एतवार नै आऊंगे। बाबू, कम तै कम पूछ तो लेंदे म्हारे तै पहला, अर उसतै अशोक तै ही बात ना करी है। के बात करनी है अशोक तै? इब उसतै पूछ कर रिश्ता करूंगा मैं। भाई, मन्ने भी देखा था बाबू के फोन में फोटो, सुथरी छोरी। और थारे तो बता दी, और इसतै बात के करूं मैं? ठीक सै बाबू, जो थामने अच्छा लागे कर लियो। सुणे के? और तू भी माड़ा है, कदे ब्याह के चाव चाव में अगले छोटे भाई का ब्याह सै, ब्याह सै, वो लाग जा खुला हाथ तै, माड़ा हाथ बोच कर जिद काम करिए। तो बाबू। लो बाबू। हाँ, लिया बेटा। के बात होगी फिर? हाँ बेटा, नू कहूँ था, एतवार नै अशोक नै देखण आऊंगे और उसतै कह दिए किते नहीं जागा, उरे घर नै रहेगा सारे दिन, कदे ठाओ पूंजड़ा भाज ले फिर किते। तो बाबू, एक बार पूछ तो लेते छोरे तै। के पूछणा उसतै, इब नौकरी गया लाग बता, ब्याह करणा है करणा, अच्छा बराबर के होंगे दोनों, मेरी भी टेंशन खत्म हो। आदत ज्यादा तो बाबू, भाभी ने मेरे लिए एक बिगाड़ दिया वो। इब सुधर जाएगा वो आपे, दोनों काम हो गए। इब नू नै तो नौकरी की दाब पड़ेगी, नू नै ब्याह हो जाएगा। किते ना जा। आजा, भीतर आ। हाँ, समझा दिए बेटा उन्हें अच्छी ढाल। ठीक सै बाबू। कदे फिर भाजे हांडे जा, उरे बाट देखे जावां बैठे। मैं समझाऊं तो इसने भी घणी हूँ, या मानती कोनी मेरी बात। इसके दो मारया कर कान नीचे। मन्ने के कर दिया भाभी? आपे टिक जाएगी। अर नू कहूँ हूँ भाई, बढ़िया रिश्ता बन गया तो गैल की गैल ब्याह कर देंगे, ठीक है? हाँ, वा आ ज्या है, एक बार देख ज्या है और पक्का होण दे नै, अपणी टूम छली हलवाई पलवाई तै कह के गैल की गैल नक्की कराएंगे काम नै। हाँ, जाइए, किमे पैसे कढ़वा लिए थोड़े बहुत दिन में। परसों ही आऊंगे फिर मैं। हाँ, और उनका भाई के बनवाणा, खाणा पीणा है, वो सामान ल्या के पहले धर लिए घर में। उस दिन फिर टाइम नहीं लगेगा, बस ध्यान लोगे सारे। मैं ऐसे में हाथ तो तम ना ला सको मेरे यार, मन्ने क्यों ले जाओ, मैं व्यापारी थोड़ी ना हूँ। सारे नाग सीटा करो यार। काट दे फोन ही पे। खाली थोड़ी ना हूँ, काम है यार मन्ने, बिजी बंदा हूँ मैं। किसका दिमाग खराब करा है? ठीक है। अरे वो साइलर थे। हैं? मैं इसलिए जाने बोला, तू चाल, मैं व्यापारी हूँ। कहते मैं तो काटड़े खरीदने बस चला। लिया। अरे। तो यार, टाइम पास तो हो जाएगा। वो तो आए कौन सुरेश रवि तो। पड़े रहते बाट तू। लास्ट तेरी भी फड़क सी में मैं। अरे, पक्का, अरे। पक्का खिलाड़ी हूँ मैं भी। तन्ने देखूंगा आज तू के। अच्छा, ये तो टाइम बताओगा, कुण बाजी जीतेगा और कुण हारेगा। आजा, पहली चाल तेरी है। नींद ही आण लाग यार, तो कसूती सुतरी है ना, मौसम एक नंबर का नहीं कर रखा राम ने। राम भी असली सै, बेरा ना किस टाइम बरस जा है, किस टाइम गर्मी कर दे है यार। अरे सही है, गर्मी में बेरा ना माटी हो जाए, चड़पड़ चड़पड़ खचा माच जाए सारा गात में। ये तो पत्ता घेर दे, बातां में टाइम खराब ना कर। ला तो लेण दे इन्हें ढंग से रे, लाइन में तो ला लेण दे। क्या, 100-100 पे टेका आ गए? टेक ले, 500, 500 टेक ले। होगी 500, 500 की, आजा। ठीक है, मेरी उधार है। चलो कोई ना, मेरी भी उधार। गिर। यो के? शुरू में जोकर। तेरा खोट कोनी, तू खुद एक जोकर है भाई। दिमाग खराब मत करे, पत्ता घेर। इतना जोकर कित तै लाग्या, इतना हैंडसम छोरा। हाँ, हाँ, हैंडसम तो दिखण लाग रहा है, पर तेरला भाई रे, कति चालबाज इंसान है। तेरी जिंदगी उसने जोकर की ढाल बना दी है। क्यों? क्यों के? देख, इक्का मेरा बन गया। क्यों, के होया था? देख ना, तेरा ब्याह होण लग रहा, होंदा के, तेरा भाई कोनी होण देता। अरे हो जाएगा ब्याह, ब्याह होए पाछै कुछ ना है। अरे भाई, तेरा बहम सै, तू उस घर में है ना, एक सीरी सै, सारे काम तेरे पै करावै तेरा भाई, मीठा बोलै है, क्यों? वो तेरे तै न्यू राखणा चाहवै है। अर देख लिए चाहे, तेरी जमीन, तेरा हक, सब के हड़पेगा एक दिन। बात तो तू सही कह रहा इंदर। हाँ। सौ की सौ लागी यार। पर इस बात का मन्नै कदे ध्यान ना दिया। तो ध्यान दिया कर ना भाई। कठपुतली मान रहे हैं यार घर के। वाहे तो कहण लाग रहा हूँ। जो किमे कह दे हैं, मैं उनकी सारी मान ल्यूँ। इब न्यू कर, अर लागै मन्नै भी है कि वो राहुल नै न्यू राख रहा मन्नै। अब ससुरा का इसका ना ब्याह होया, जमीन जमीन। बात तो स्याणी है रे इंदर। तो वह तो कहूँ, अरे भाई, तू है भोला माणस, तू एक बार खुद सोच लाडले, तेरा भाई राहुल सरकारी नौकरी लाग रहा है, और तेरे तै कित लगा है? प्राइवेट नौकरी। तू एक नौकर बना के छोड़ दिया, उड़ै ऑफिस में, आड़ै घरां। मैं न्यू सोचूं, बाबू मेरे तै इतना बैर विरोध क्यों राखै है? मेरे गेल्यां इतनी खुंदक क्यों? बाबू नै भी मेरे हिसाब तै राहुल ए बरदा पाया होगा। ज्यूकर वो कहवै, बाबू न्यूए मान ले, अर फेर तारै मेरा चाम। चलो, किमे दिमाग में बैठी रहो तेरे। अर तेरे बाबू एकला नहीं, पूरे गाम में तेरी बेरा कोनी के के उड़ा राखी है। अर भाई साहब, एक बात और बताऊं, तेरे तै है ना कदे छोरे ढाळ राखै है। देख, तेरे कान तक बिंधा दिए। किसनै? तेरे भाई नै। यो घोषित करेगा तन्नै, ब्याह ना होण दे तेरा, ना तेरा घर बसण दे। समझ गया? समझ गया, पर समझ मेरै वारी आई। कोई बात ना, आपां क्या कर, हाँ, तेरे गेल ही खड़े हाँ, कहंदा हो तो तेरे भाई नै भी ठिकाणा लगा देवां। मेरै या तो समझ वारी आई कि मैं बैठण गलत आदमी में लग गया। यार किस तरह का है सुखी? बाबू ठीक कह्या करदा कि भाई रहण दे, इस ढाळ क्यां में मत बैठा कर, ये काम के ना है। हाँ? रही मेरे भाई की बात, तो आज तो तन्नै जो कुछ बोल दिया वो बोल दिया। हाथ मत लावै। अरे तू तो रंग बदलू माणस है। जै दोबारा मेरे भाई का लखा भी गया नै, या बात, तू इतना बस मन्नै न्यूए छोड़ दिया, मेरे धोरै उठा बैठी है, तू मेरा दोस्त है। रे भाई, सही कहण ला रहा हूँ। तेरे मैं कान पे मारूंगा, सही कहण ला रहा हूँ। के कहण ला रहा है सही? तेरी भाभी भी तेरे तै कदी न्यू कहा है, म्हारा नौकर सै। सूं मैं नौकर, मैं तो सारे काम करूंगा। और तू कौन है? लो भाई, मेरे भाई के खिलाफ मन्नै भड़काण वाला। के कहोगा? वो तो मन्नै काटो, मारो, दाबो, मेरा भाई, कुछ भी करो। रे तू अरे तू उठ के चाल दे, नहीं पिटेगा, उसमें मारूंगा बगा बगा के नै। भाई तै बढ़के दोस्त होया करै। अरे तेरा चाल नै साले। आज तन्नै मेरे पै ठाया है ना, देख लिए तेरे आगै होगी या चीज। खड़े हो ले। हाँ। यार तू तो बेइज्जती करण ला रहा है ना, डबल की। अरे तेरी सै के किमे इज्जत है? मेरी तो घणी इज्जत सै, तेरी ना सै, यो सै तू पक्का, तेरे भाई अरे अपणे जिसे मान रहा के सब है। हाँ, अपणे जिसे मान रहा के। ले तू, तू खैंच जा। हाँ, दुनिया भला कर लो, अगले बुरा लगेगा। मारना साला है बोपरे में। यो बताओगा मेरा भाई किसा है, मेरा बाबू किसा है। अर जी करेगा वो करेगा अगला। अर मैं तो उसका तरियो भी बन जाऊंगा। राजी। ए साला। बना दे इसने, इसकी सुणूंगा मैं। दवाई रे जड़ मेरी जान, पहला बधावा सुसर घर आए, आ पहला बधावा का मेरी जान, बधावा हीरे जड़। ए चाची, बस। हाँ। इब एक काम करो, मेरी चाची के नाचण के गीत गा लो, ये तो भतेरे गा लिए, म्हारी बहू देख भी लेगी, इसका जी सा भी लाग जाएगा। नचाओ तो। नाच ले। नाच ले, कौन सी नाचेगी? पूजा, भाभी आ जाओ, अभी नाचो। भाभी, पूजा भी नाचेगी। चलो। हाँ। के गाऊं? कौन सा गीत गाऊं? हरा सूट मेरी काली चोटी, हरा सूट मेरी काली चोटी, भरमा भरमा छाती है, आज खेत में जाना होगा, ले हाली की रोटी ए, हरा सूट मेरी काली चोटी, हरा सूट मेरी काली चोटी, भरमा भरमा छाती है, आज खेत में ए, बस। तू भी नाच ले, आवे के तन्ने नाचणा? ए, नचा ले। बस बर काकी, ये तो इसने ले चालूं भीतर, गर्मी लागती होगी। अर कोई सी भी जाइयो मत, भीतर चालो, चाय बणाऊंगी, लाडू बांटूंगी, सब किमे लेके जाइयो। हाँ, चल। हाँ, इस घाम में मरते गए सब बाबा पे। के बात जी, आप तो बोलते हैं ना, मैं तो सोचूं मैं इतना शरीफ हूँ, आप तो मेरे ते भी शरीफ हो। सही कहो हो। अर जब बोलण लागूं तो न्यू कहोगे, बहुत घणी बोले है, चुप हो जा। तो ज्यादा ना बोलती। इसे तो चाहिए हैं, इसा गेल रह के इसे हो जाओगे, चाहिए ना बोलण वाले। चुप चुप बैठना के, अरे इतनी दूर क्यां तै बैठे हो, माड़े लोवै हो जाओ, ये तो अपना ब्याह हो गया। मैं के बोलूं, आप ही बता दो। मैं के बताऊं? अच्छा, न्यू बताओ, किसा लाग्या हमारा घर? घर तो अच्छा है, मेंबर भी बहुत अच्छे हैं। हाँ, मन्ने कुछ समय लागेगा परिवार में ढलण में, तो धीरे धीरे मैं सब एडजस्ट कर लूँगी। या तो है, नया नया आदमी आवे, न्यू सोचे कौन होगा, किसे होंगे। और रही बात घर क्यां की, माँ तो मेरे है ना, बाकी घर क्यां का आपने बेरा ही पट गया होगा। बाबू है, भाई है अर भाभी है। आपने किसे भी चीज़ की ज़रूरत पड़े ना, तो भाभी ने कह दियो बेझिझक हो के, क्योंकि भाभी ने ही पाला हूँ मैं और जो ढाया हूँ उसके बालकां जिसा हूँ। आप न्यू मत सोचो कि सासू ना है, भाभी मेरी आपकी सासू जिसी है। और रही बात भाई की, तो इतना बाबू ने मेरा ख्याल ना राख्या जितना भाई ने राख्या है। सही कहो हो, सारी बात ठीक सै आपकी, लेकिन जो न्यू कहो ना भाभी जिसी है, तो भाभी ही है, सासू कोनी बन सकती। आपने भी बेरा है, सासू माँ सासू होया करे, अर दौर जिठानी अपनी जगह होया करे। ले बता, बन क्यों ना सकती? मेरे तो भाभी ने आज ती सारे वो फर्ज पूरे करे हैं, जो एक माँ अपना बालक का ख्याल रखा करे। और रही भाई की बात, तो आज जो भी हूँ ना मैं, अपना बड्डा भाई की वजह तै हूँ। उसने बाप तै ही फालतू ख्याल रखा, बाप तै ही फालतू समझाया हूँ। और वो न्यू कहा करे ना कि आज ती मैं बिगड़ा ना, तो सब मेरे भाई की मेहरबानी है। हर दुख सुख में, घटी बधी में, सारा ही उसने मेरे ते ज्ञान दिया है। हाँ, बाबू एक आधी बार धमका दे है, मार दे है, वा बात अलग है, मैं उल्टे काम इसे कर दूँ। बढ़ते माणस ने ना एक हाथ का सहारा बढ़िया होया करे। बाकी आपका जो नज़रिया है ना, वो बहुत बढ़िया है, क्योंकि उसी नज़रिए में भाई भाभी अपने माँ बाप के स्वरूप में देखे हैं और संस्कार अच्छे हैं, ज्यां करके आप एक दूसरे ने इज्जत दे हो। कोई बात ना, इब तो समझाने वाला एक मेंबर और बढ़ गया मन्ने। ताकि मैं उल्टा पुल्टा काम करूँगा, कान खींच कर मतलब समझा। आपने न्यू बेरा है कि उल्टा काम करने हैं आपने। हाँ, तो मैं क्या करूँ, हो इब तो जाऊँ। उल्टे काम करण ही ना दूँ मैं। कोई बात ना, कुछ आप समझाइयो, कुछ भाभी समझाने लाग रही है। ये सारी उम्र समझ समझ में निकल जाओगी फिर। कोई बात ना, इब तो खेलन कूदन के दिन है, मौज लेवांगे। और आपने किसी भी चीज़ की ज़रूरत पड़े ना, या दिमाग में कोई भी बात आवे, कोई आपने किमे कहे, उससे पहले आके ने एक बार सबसे पहले मन्ने कहोगे, इस बात का वादा है? पक्का। ले बिंदर सिंह, दाव निपट गया ब्याह? ना, सुथरी ढाल निमट गया रे भाई, अगले भी खरे उतरे। बरात की दाव इज्जत कर दी, जो मन्ने चाहिए था ना, वो सारा कर दिया अगले। अरे वो तो छोरी का बाप कोनी, मामा सै। आज जोड़ी नहीं मिली हो तो बता दे। जिद्दे मन्ने जोर ना दिया, अक बिन बाप की बेटी सै, तो किमे कर देंगे बढ़िया, लेकिन बाप ना था ना सिर पे, फिर भी भाई चाचे ताऊआं ने उन्हें लायक बहुत बढ़िया काम करया। अरे एक बात और बताऊं, माँ ने बढ़िया संस्कार दे रखे छोरी ताईं। संस्कार तो भाई भाई हैं, बेरा पाटा बालकां, और तू कह सै सारी बात ही बताए ठीक सै, तो आगे के गड़बड़ पाओगी। वा बात तो ले ठीक सै, बाकी जिब बाप के ना होंदी सुहांदी, जिब माँ ने इतना आदर सत्कार करया है, तो छोरी में भी वही गुण पाओगे। ना, वे काम बहुत बढ़िया करया अगले ने, और संस्कार भी अच्छे पाओगे बहू के। तो ये ब्याह तो हो गया, ये क्यों पार्टी शार्टी भी करेगा? हाँ, इब करांगे, इब माड़े फुर्सत में होए, हाँ। वही तो। क्यों बार बार आंगली रगड़े है? ना यार, थोड़ी ले। खाज बनवा ले आया था मैं। अच्छा। और ब्याह वाले चक्कर में भूल गया तेरे ते देनी जी। ना, न्यू तो मन्ने बेरा सै। नरसिंह जो बात कह दी ना, उसमें कोई फर्क मत कोनी पावे। सारी टूम बनवाई ना दी, बनवा दी थी तेरी भी, माँ भाई बनाए थे। ना, ठीक सै। और सुना, कोई म्हारी ओड़ तै कमी नहीं रही उठे, किमे कहंदी हो समझण? ना, कोई कमी कोनी, बस कमी भी है, शाम ने जो सै थोड़ा पार्टी वाला जुगाड़ वो कर दिए। पार्टी वाला तू कोन्या कही यार, बस मेरे भी रह रहे थे। सारे ने बैठा के ना बढ़िया प्रोग्राम कराए शाम ने। ये मैं भी कतई फुर्सत में हो लिया हूँ। ना देख तन्नै बेरा है, ब्याह शादी में कितना हो जाए। ये तो सही। इब किते हलवाई रै, किते सुनार रै, किते टेंट आला रै, किते बासण पहुंचाणे, बाळक तन्नै बेरा है कौन कर कर राजी आजकल। ना, वा तो ठीक सै, बाकी न्यू सै ले, इननै एक बार रिश्तेदारां नै निपटा दे, चाहे दो दिन पाछै कर दी, वा कोई ना, रिश्तेदार घणखरे गए, एक रह रहा है, यो चल्या जागा, यो भी बल्कि सांझ नै पार्टी में शामिल हो जाएगा। न्यू बता कौन सी ल्याऊं? तन्नै बेरा कोई सी ल्याइए। चल ठीक। बाकी देसी तो तन्नै बेरा मैं लिया ना करूं। देसी तन्नै मेरा बेरा सै, मैं भी हफ्ते में एक कदे कदा ल्यूं सूं एक आधा पैग, और वो इंग्लिश आली ए ल्यूं, बढ़िया आली टॉप की ल्यावांगे ड्रम नै। चल। बढ़िया पार्टी करांगे। ठीक सै, एक फोन आण लाग रहा, मैं भी जाऊँ। हाँ ठीक, टाइम पे आ जी, मैं घंटी मारूं जी। हाँ, घंटी मार। कदे बाट दिखावै। ना, ना, टाइम पे आ। सारे फिर कट्ठे बैठा जाएं, बैठ जावांगे। ठीक सै। ठीक सै भाई। लो भाई, जिसा कहवै था ना, उसा ए काम पाया है, बढ़िया। गोड्यां में दर्द होण लाग गया सै। आए अनीता। हाँ बेबे। आए, काल म्हारै सत्संग था, तू आई कोनी। बेबे, के हूँ, तन्नै भी बेरा सै, एकली हूँ सूं, लिकड़्या ना जांदा इब तै। ना, तेरे बिना सत्संग खिलता तो कोनी, सारी जणी तन्नै याद करैं थी, न्यू कहती अनीता नै ल्याओ आ। अर इब सत्संग तो जेठ जेठ चालेगा बेबे, तन्नै आणा पड़ेगा। इस बात का मन्नै भी बेरा सै, अर जी भी भतेरा करै सै। फेर न्यू सोचूं, मैं चली जाऊं, अर सत्संग का तो बेरा ही है, सब दिन चालेगा, उठण नै जी ना करै, अर घरां कोई आ लिकड़ै तो भी मुश्किल सै। आई फोन ले चल, कोई फोन कर देगा, फोन पै आ जाया करिए। ए ठीक सै, चाल पड़ूंगी। फेर मैं न्यू सोचूं थी, जेठ जेठ छोरी नै बुला ल्यूं तो ठीक रहूं, और रह जा रै, और मैं सत्संग में जाया। आए, न्यू ठीक रहेगा। हैं? हाँ, बुला ले बेबे छोरी नै। देखो, बात करूंगी, देखां अगले घालेंगे तो, ना तो न्यू कह देंगे, इब घणे साल उड़ै नै थी। बता, इब उड़ै बिठाई रखोगे, सारी सोचणी पड़ै सै। या बात तो सही। दूसरा कोई हो, हाँ, तो भी न्यू फर्क पड़ जा, पर करां के बेबे। ठीक सै बेबे, बुला लिए, है ना? और तड़कै सत्संग में जरूर आइए। के करूँ बेबे, सारी जणी कहैं के लेके आया कर उसनै। ये समझूं सूं मैं, और सारी जणी मिलै जब मन्नै भी कहवैं सै, फेर मेरी भी मजबूरी सै, मैं भी के करूं? या तो बेबे तू ठीक कह सै, तू एकली सै, घर का काम करना भी जरूरी सै। ठीक सै बेबे, बाकी और तू देख लिए, तू आ जा है तो जी लाग जा सै, नाच कूद ले हैं तेरे सारै। ए ठीक सै, तड़कै तो चाल्या करूंगी फेर, कह दी, चाहे किम्मे करणा पड़ो, इन पड़ोसियां नै कह जाया करूं, भाई कोई आवै तो मेरे कन्नै फोन कर देंगे। ठीक सै। और तो के इलाज सै? हाँ, करिए थोड़ी सी मदद। ओ, मदद के होती, दो घड़ी जाऊंगी तो राम के नाम लिए जाएंगे। तू आ जा है ना, तो थोड़ा रौनक सी आ जा सै। ए बेबे, कौन किसका के लेके जावै, न्यू ये बोल्लै सै बस। सारी न्यू करै जा, अनीता नै लिया, अनीता नै लिया। आज कह दिए, न्यू को तड़कै लेके आऊंगी, आज तो कोन्या ल्याऊं। ठीक सै, तो बैठ जा, चाय बनाऊं? आए ना, मैं और दो चार नै कह आऊं। अच्छा, तड़कै का सत्संग तो पक्की है। कमाओगी। ए, जेठ जेठ कर ल्यां, फेर बाकी तो सोणा ए सै। ये बात भी सही सै। ठीक सै, ले। मेरे सपनों की रानी कब आएगी तुम, बीती जाए जिंदगी कब आएगी तू। चलिया तू चलिया। के हो गया? नींदां में बोलण लाग रहा है के जागै है? ओ, इतना बढ़िया सपना आ रहा था, कर दिया था तन्नै तो। हे भगवान, किसा आदमी पल्लै ला दिया। इसा लाग रहा हूँ पल्लै। किसा ला रहा है के देखिए, आड़ै पड़्या पड़्या गाणे गाण लाग रहा है, किमे काम धंधा कर ले। काम नहीं बणे यार, अब तो तेरे पै बणे तो कर लिया कर, वो भी तो सपने वाली कोनी, दूसरी है। ओहो। दूसरी मतलब के है तेरा? बैठ। मैं मतलबी इंसान थोड़ी जो मतलब की बात करूंगा। तो करण लाग रहा न्यू के तू तो दूसरी है। अरे जो सपना में आ री थी ना, वा कोनी तू, हेमा मालिनी आ री थी। उसे नै ब्याह के ले आंदा। मौका तो है, धर्मेंद्र ताजा है मेरे है। हाँ, ले आ जा, बरात ले जा, तेरी ए बाट देखै है वा। हाँ, बस यही दुआ करी जाया कर तू। तेरे भीतर का काला होण कदे खत्म होवे ही कोनी। तू है सै मेरे सपने की राणी। रहण दे, घणी भुकाई मत ना लावै। राणी कोनी, नौकराणी सूं तेरी मैं। अरे झूठ ना बोलदा गजबण, इस घर में दो ही सदस्य हां, एक तू और एक मैं। मैं राजा, तू राणी। हाँ, मन्नै भी बेरा सै दो ए सां, तीसरे की भी सोच ल्यो। ना, ना, स्याणी मैं कोनी चाहंदा अपणे दोनों बीच में कोई तीसरा भी आवै। ए भगवान, कौन समझावै इस आदमी नै? तीसरे की मतलब मैं बाळक की कहूँ हूँ। हाँ, रहण दे पागल, और कितना खर्चा बढ़ जाएगा। एक तो तेरा जापैगा, 9 महीने तू पेट पकड़ी हांडेगी, फिर मन्नै सारा गोबर भारी करणा पड़ेगा। फिर वो तो करणा ही पड़ेगा। हाँ, करणा पड़ेगा। ना, ना, मैं कोनी चाहंदा। और के पड़ोसी करके जावेंगे? के? के कोनी चाहंदा? तो के करके जावेंगे पड़ोसी? फिर बाळक तो चाहिएगा लाइफ में। मैं कोनी चाहता स्याणी कि तेरे दिल में मेरे अलावा कोई और बसे। जे तेरे बालक हो गया तो सारा हेज उस पर दिखाओगी, मन्ने भूल जाओगी। बालक तो घर में होणा ही चाहिए, आगे बंस बेल कोन चलाणी। तो आपां एक काम करांगे, कोई 18-20 साल का गाभरू छोरा होगा ना, गोद ले लेवांगे। फिर गाभरू ने गोद लेण की के जरूरत है? ब्याह थे जिसका बालक वो ही ले आवांगे। ओ रहण दे, इस उम्र में अपने दादा दादी कहते सुथरे लागेंगे? फिर तू कहवे भी इस ढाल से। तो बस तू भड़क ना दिया कर, काम बना वो कर लिया कर। मैं तो किमे बात कहूँ ना तने, वा भड़क ए लागे से। हाँ तो कहा ना कर, तेरे ओड़ का तो मैं मर रहा हूँ, ना मांग भर राखी ना कुछ और, ये चौड़े बैठा रास्ता वाले पहर राखी हैं। रहण दे, तन्ने लागे है मैं बहू हूँ, सारी हाण न्यू लागे रहेगा, जणे पड़ोसन है, वो कर ले, वो कर ले, सारे दिन। रहण दे ना, पड़ोसन तो घणी राजी बोले है मेरे ते। अच्छा, उन्हें के धोरे चल जाया कर, रोटी भी वे दे देगी तने पो के। भाभी, वो एक कप चा बना दो ना, मेरे सर में दर्द हो रहा बहुत जोर का। फिर के करूँ मैं? चा तू बना ले, और के तेरी दूसरी भाभी ने कह दे। तो दूसरी भाभी तो घेर में जा रही है, सानी का टाइम हो रहा है, बेचारी सारा ही घर का काम करे है, आप बना दो। मैं क्यों बना दूं? और कौन का वो बेचारी है? तेरा भाई ने देख ले तो वो सारा दिन भाभी भाभी, खुद भी वो भाभी, वाए भाभी होगी, मैं भी किमे लागदी होंगी। बाबू ने देख ले, वा नू का भोड़िया सारा दिन काम करती रहे, फिर मैं क्या करूँ अड़े? तो भाभी, मैं फद्दू कोन्या, मैं भी तेरा भाई का ब्याही आ रही हूँ। तो उनके गेली मोह ज्यादा हो रहा भाभी, वो पहले आए थे आप तर, आप उल्टे क्यों बतलाओ? फिर इसमें पहले और बाद वाली कौन सी बात होगी? सम्मान तो दोनों में बराबर मिलना चाहिए, कोनी? हाँ, तो मैं प्यार ते ही तो बोली कि भाभी, एक कप चाय बना दो, मेरे सिर में दर्द हो रहा है। मेरे ते इतनी प्यार ते बोलने की जरूरत कोन्या, किमे ना किमे गरज होगी। और जे इतना प्यार ते बोलने का चाह है ना, जा अपनी लाडली भाभी के जाके मुंह लागी। तो भाभी, थम मेरी तो दोनों ही लाडली हो, फर्क थोड़ी ना करूँ मैं थारे में। फर्क तो सारा कुणबा ही करे है और लाडली तो वाए है। मन्ने तो एक आंख देख कर राजी कोना सारा कुणबा। भाभी, के फितूर बड़ रहे थारे दिमाग में, किसने पाड़ दी उल्टी सीधी बात? हाँ, हाँ, फितूर भी मेरे दिमाग में बड़ रहे हैं और मन्ने दिखदा कोनी के, मैं भी इस घर में दो रोटी खाऊं, मन्ने भी ज्ञान से किसकी गैल के होण लाग रहा है। तो फिर आपने कोई कुछ कहा है कि कोई उल्टा बोलता हो या फिर भेदभाव करता हो? तेरा माथा फिर मन्ने उल्टी बोलोगी। ए दिव्या, के हो गया? न्यू क्यों चिल्लाण लग रही? इतनी जोर जोर तो आवाज आवे है। रहण दे भोली दादी, तन्ने सब क्यां का बेरा है। के बात होगी सृष्टि? के कर दिया तने इसा? भाभी, मन्ने तो कुछ भी ना कही, न्यू कही थी कि भाभी सर में दर्द हो रहा है, कप चाय बना के दे दो। उसे बात पर लड़न लग गए। बालक से या कॉलेज में तो आई है के? हाँ। तो सिर दुखता होगा, बना के दे देती है। फेर दुखे तो सिर, मन्ने किमे डला मारा इसके। और रहण दे, तू भी सांपां की माँ सी, तन्ने सब क्यां का बेरा है। सौ मुस्से खा के ना बिल्ली, मेरे आगे शिकायत ना करके दिखावा इसकी। तो कोई बात ना, सारे देखण लाग रहे, सारे सुणे हैं, तू इतनी तेज ना बोला, भीतर जा, मैं बना दूंगी, मैं कर दूंगी काम, जा। कितने तू हमदर्दी ले होगी सब जना की, तन्ने कोई काम की कह दे, मैं कर दूंगी, मैं कर दूंगी, क्यों? और तू क्यां खातर मेरे लोग आगे पीछे हांड्या करे? तो दिव्या, मेरा देवर है वो, मेरे तो बालकां समान है। इस घर में जिस दिन आई ना, उस दिन तो मैंने उस छोरे की माँ कोना देखी इस घर में। अपने बालकां की तरियां राखूं हूँ। इस चीज पे कदे शक करण की भी कोशिश मत ना करिए। उसकी माँ कोनी ना, यो ही फायदा ठाया तने। तने डोरे डाले खूब तेरे देवर पे, पटा लिया वो। वो अपने वश में कर रखा शौक तने, जद तेरी गुण गाओ सारी हाण। भाभी, किसी बात करण लाग रही हो? बालकां की तरियां पाले हम भाभी ने। जा भीतर। ज्ञान ना बांटे, तने तो हिमायत दे रखी है, सबकी चाबी भरती डोले। रहेगी ना, कई दिन हो गए सुनती ना, आज सुना दी जब दोनों का मुंह रह गया। भगवान, के बात हो रही है? तू ही भुंडा मुंह करे बैठी है। भाभी ने बोलूं तो भाभी भी ना बोली मेरे ते। पर तन्ने कौन सी भाभी तै लावणी करवाणी है? ना बोले तो मत बोलण दे। मतलब यार, या के बात हुई? घरां आदमी रुक्के मारण लाग रहा। आज तै पहले तो ऐसा ना होया कदे किमे। हाँ तो आज तै पहली उसतै मन्ने उसकी औकात भी कोन दिखाई। इब बेरा पाट गया उसने, दिव्या के चीज है। के मतलब? के कहण लाग रही है तू? रोला तो नहीं हो गया थारा? रोला के था? जो बात थी साची वा कह दी, और जिसने साची बात कहोगे ना, उसका आंख में आंगली लागेगी। तो इसा के होया है? सीम थोड़ी बटे हैं। ना बटती, बट जाएगी, मन्ने न्यारा होना है। तेरा दिमाग चाल है के? न्यारा होना है? किस तै होगी न्यारा? अरे मैंने तेरे तै सौ बै बता ली, जै किमे बात हो तो तू मन्ने बताओगी, और तू भाभी ने ओली सोली बोली। इब बात बता दी ना मन्ने, रहना तन्ने मेरी गैल। बोल लगी किमे, मुंह माथा फूकेगी मेरा? मुंह माथा तो साची फूकूंगी। तेरा दर्द उस बात का हो रहा है क्योंकि तेरी लुगाई तै मन्ने दूर कर दिया। साची बात क्यों ना कहता? दर्द उस बात का उठ रहा है तेरे। मेरे तै तो भरता कोनी और उस बिना तन्ने सरता कोनी। उस दो टके की बेगैरत लुगाई खातर मेरे ऊपर हाथ ठाया है। जुबान ने चुप कर ले, ना तने काट के दाब दूंगा, आगी समझ में? क्यूकर चुप हो जाऊं मैं? हाँ, ठाया तो ठाया क्यूकर हो? तो तू के बोलण लाग रही है, सोधी है तेरे? तो गलत के बोल दिया? दिव्या, जब तो दर्द होने लग रहा है। मैं कहण लाग रहा हूँ, मेरी शराफत का घणा फायदा मत ठावे। यार, तमने पहली बार बताई थी जब हम हाँ, हाँ, बता दी थी जब तो भाभी माँ थी, पर करतूत का तो मन्ने यहाँ बेरा पाट्या ना घर में रहे पीछे। सारे ना के पीछे फिरकणी बणी हांडेगी, क्यों? उसने नहीं बेरा ब्याह हो रहा है, तन्ने नहीं बेरा। क्योंकि वा मन्ने अपना बालक माने है। रहण दे, बालक का नाम है, बालक बालक होया करे और बड्डा बड्डा होया करे, खसम माने वा तन्ने। दिव्या, बहुत होली है। क्यों? इशारा हूँ मैं, तन्ने जान तै मार दूंगा। हाँ, मार दे। लुगाई के पीछे तो अपनी लुगाई ने मार ही देगा। यार, क्या बढ़ गया तेरे में? क्या बढ़ गया तेरे में? जब अपनी जिंदगी चाहो ना, सीधी बता दी मैंने, के तो न्यारा हो जा और ना फिर देख लिए। आज तो मैं उसकी गैल मुंह तै लड़ी हूँ, मार दूंगी उस लुगाई ने मैं। तन्ने सिर्फ ये डोंडरे करके दिखाड़े। वो कह रहा है, फूक किस साले ने मार रखी है, न्यू ना बताइए। किससे साले ने फूक ना मार रखी? तू चुप रह। ये दिद्दे दे रखे राम ने, देखा मैंने खुद अपनी आंखें से। इन दिद्दे ने। फोड़ दूंगा। पल्ले पकड़ी रखेगा सारी हाण भाभी, भाभी। बड़ जा भाभी के भीतर। चौधरी साहब, एक बात बताओ, किमे बात हो जा तो बड्डे सुलझांदे होंगे। इसकी इतनी हिम्मत होगी अक मेरी छोरी पै हाथ ठा दिया इनने। बालक सै जी, और इसने हाथ ठाया, हम इसने सही कोनी बतांदा, गलत करया है इसने। लुगाई का मारना कौन सा महान काम सै? और इसकी ओर तै मैं माफी मांगू हूँ, इसने हाथ ठाया है उस खातर तो। बाकी हमने पूरी बात है ना बेरा, ये तो आज चाणचक धणी होया है ना, तो पहले कदे कीड़ी का खुड़का कोई सुनया नहीं इनका। तो मामी, थोड़ी शांति कर। जै नरसी ने बेरा होंदा ना, तो आज तै उरे कोनी बुलानी पड़ा। नरसी सुलझा दिया इस केस ने। इतनी बड़ी कोई बात कोनी, और छोटी मोटी बात घर में हो जाया करे। और सोकी बात सुन, बहू की भी मान्या करे, इतना ब्याह हो गया, भाभी भाभी की नहीं। और जो अपना घर बसाना है ना, तो अपनी बहू की बात मान। तो मानने की तो बात मान जाऊंगी चाचा, और कितने मानूं? या के कहे, इसकी तो ना सुनी तुमने। देख लिया। भाभी, मेरे बाबत कुछ कुछ कर, मन्ने क्या देख लिया, फिर क्या देख लिया? चुप हो जा। गलत के कहण लाग रही, भी अपनी भाभी की ओड़ ले है। वो काम आओगी के? तेरे मन्ने ले रखी तेरी गेल्या। सोकी, सही कहण लाग रही है वा कती। तू क्यां तै इतना रुझण लाग रहा उरे ने? तेरी लुगाई है, तेरी धर्म पत्नी है, तन्ने इसका साथ देना पड़ेगा। चुप हो जा। क्यूकर होठ भी लड़खड़ावे बोलती आणी तो। बेटा। जिगर का टुकड़ा दूर हो सै ना। बेटा, तै भी थोड़ी चुप रह। चुप हो जा। और सोकी, ठीक है यार, इसने तेरे के लिए सात फेरे ले रखे हैं। तेरा ब्याह हो लिया और या तेरी भाभी सै, तो इस हिसाब तै तू पहले में अपनी बहू की बात मान। जिस ढाल वा कहे ना, उस ढाल चाल, अगर घर बसाना सै तो। सिर्फ या बात तो दिख है कि या मेरी भाभी है। फिर? पर मन्ने तो ना मानी कदे। हाँ, इसने तो बहू मान रखी है। चुप हो जा, मैं बताऊं हूँ, चुप हो जा, अपनी जबान ने डांट ले। मन्ने तो चुप करेगा। मैं तन्ने कहण लाग रहा हूँ, तेरे समझ में कोनी आंदी। तो मेरी कोई सुनकर राजी को ना, मैं क्यों बीच में पीस दिया मेरे? अरे तो कौन पीसेगा? यो तो भाभी सै, माँ तै भी न्यारा होना पड़े सै अपना घर बसाण खातर। दिव्या, तू चुप हो जा, फालतू ना बोले। हम खड़े सां ना बात करण खातर, तो बीच में तन्ने बोलने की क्या जरूरत है? चाची, मैं मानू हूँ, गलतफहमी इंसान को हो जाया करे, पर वा एक टाइम तै ही रहा करे। इसने नू ना बेरा इबे, मैंने अपने बालका के समान रखा है। मैं इस घर में आई ना, जब मेरी सासू मन्ने कदे दिखी ए कोन्या, तो शुरुआत ते इस घर में मन्ने अपने बालका की जो राख के ने इसकी परवरिश करी है, अर या इतने गलत इल्जाम लगाण लाग रही है। पर कोई बात कोन्या, कर दो इन्हें न्यारा, रह लेंगे ये अलग। माँ, इसके झूठे आंसू सै, इनके बहकाए में ना आ जाइए। मन्ने सौ बात की एक बात कह दी, मन्ने इस घर में न्यारा होना है और न्यारा करवा के जाइए, और जब ना करके गई ना तो चिता पे दाग लगा के जाइए। पर मन्ने तो ना होना न्यारा। अरे बाबू बोल ना, बोलदा क्यां तै ना? तो तन्ने क्यों कोनी होना? और तेरा तो फैसला ले लिया, और बाबू आज तेरी जुबान क्यां तै चुप है? के बोलूं मैं? बोलण तो लाग रहे था मैं। नू ना इसका मुंह में जबान कोन डटती, नू ना तेरे कोन डटती। तो बाबू के कहण लाग रही है, कोन दिखदी है? सही कहण लाग रही है। तू तो मेरा गैल रहना चाहो है, पर मैं कोनी चाहता। ब्याह दिया था दिया ना तू, अपना कमा अर खा। हाँ, और कितना सहारा लावांगे तेरा मैं, हैं? कर ले अपनी लुगाई के लिए अपना काम अलग। न्यू क्या बोलण लाग रहा भाई? तेरे तो बस बता दी सै। ठीक बोले है, गलत के बोले है? जिब बाड़ घर न खान लाग जा है ना, तो उस बाड़ ने हटा दे तो ये बढ़िया रह सै। इससे अच्छी भाई लोग तमाशा देखें, अपने भांडे न्यारे टेक लियो। आज कम से कम कड़े हाथ ना बात घर ने। क्या कहा भाई? मैं बाड़ हो गया के? मेरे माड़ी चोट लाग जाए थी, रोण लाग जाता देख के, किसने मारी, के करया, मेरे तो आगे खड़ा बाहर था, ढाल बन के मेरी। आज मैं बोझ हो गया। बोझ कोनी होया। आज तेरा भाई ने सच्चाई का बेरा पाट गया। बस। गुर खोद राखी थी। गुर खोद राखी थी। जब हम तेरे भी घाट कोनी, हम न्यू सोचां तुम्हारे छोरे की गलती है, बराबर तेरी भी गलती उतनी ही है। ना आज तै पहले कुंवारा था, इब तै पहले कदे न्यारा ना होया। आधा दिन के बात होगी, फिर ठीक सै चौधरण, मैं भी घर नै कळ्या कोनी चाहता। और फर्ज तो तेरा यो बने था, घर नै उरा मुंह ठा के आगी, उससे पहले अपनी छोरी ने समझावा, अर तू करण के लाग रही है? तेरा बाप बैठा ही भाई, यो फैसला कर देगा। बाबू, अरे, मन्ने बेरा है कोन्या। रहन दे। सब मेरे घर में पंचायत लेके बैठ गए। बाबू, तू रोला हो रहा है, रहन दे। जगह के डरता है कोन्या, 1 घंटा हो गया। भीतर ले जा। चुप्पी बताना आ रही है बाबू। जा, भीतर चला जा। अपने टेंगले भांडे ले रे। अपना किम्मे कोन लागता यो। हो गया बाबू, फैसला हो गया। भाई ने कह दी ना, न्यारा हो जा। हो जा न्यारा। वो न्यू कह देगा रे, तू मर जा, जान दे दे अपनी। मर जागा बाबू मैं। कित रहना है, के करना है, मन्ने बता दिए, तेरा जो फैसला हो। बस मम्मी, ये तो ठीक सै। ठीक सै, बस शांति चाहिए। रोज की लड़ाई अच्छी कोन्या होती, काले मुंह हैं। शांति चौधरण, न्यू ना होया करे। अक एक तरफा बात सुन के आदमी फैसला दे दे ना। पुराण तो पहले थमने भी पूछ लेनी चाहिए थी, अक बात के है के नहीं। इब तो थारे मुंह ए मुंह सुनी होंगी, इसकी के जबान सै। अरे इस बडली बहू ने बेटे की तरियां पाल्या है यो, अर आज उसे पै औगण घालण लाग रहे। इब क्यों रोवे है? होना था जो वो हो लिया, इब के सबके में उल्टा आ जाएगा। थारे ते बोलूँ मैं, बावला हो जाएगा, अर कुछ आनी जानी कोन्या। पूछ ले इन आंसुआं ने, बतेरा कर दिया उसका, पाल दिया, पोस दिया, इतना कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, इब बसा लेगा अपना घर? के सारी जिंदगी म्हारे ऊपर बैठा रहेगा वो भी? तू या बात करण लाग रही है काजल, मैं सोच भी कोन सकता अक मन्ने उसतै ये बात कही है। इन हाथां में गिला आया था। अर आज तो बाबू ने मेरे स्यामी भी उसके मारी। तो के बात होगी? बालक गलती करेगा, बड्डा होके ने भी, समझदार होके ने भी तो मारे भी जांगे, पिटे भी जांगे, समझाया भी जाएगा। अर कति सही हो गया, इस घर में रहवे ना तो उनका खामखा रोज जूत बाजे। इब अपने न्यारे सुख शांति ते रह लेंगे। अर किते ना किते तो मेरी ये गलती थी, सारी मैं मानू हूँ। काजल, वो बालक सै, अर बाहर ने जाकर ने के तो वो करेगा, उसने बाहर की दुनिया किम्मे कोन बेरा। सब बेरा है उसने। आ रही है रे वा लाल लत्ते आली, सारा ज्ञान सिखा देगी। अपने कालजे के ला के रखा था अस्थि, नू खोस लेगी। अर हम कुछ करण जोगे नहीं होए। उस बेहूदे ने नू शर्म कोनी आई। तू माँ बेटे के रिश्ते पे दाग लगाण लाग रही है। अरे बड़ी पंचायत के बीच में चिल्ला चिल्ला के नू कहवे थी, या तेरी लुगाई, या तेरी लुगाई। मैं उड़े भी चुप रही, मगर कोई बात ना, इसकी इसके आगे होगी। बस काजल, छोड़ इन बातां ने, छाती मुक्का मार ले, तू भी अर मैं भी। आज तेरा कोई देवर था ही कोनी। था क्यूकर कोनी? उसके उठण ते पहला उसका सारा सामान तैयार करया करती, आण ते पहला उस खातर सब किमे बनाया करती। भाभी भाभी राख्या करता घर में बड़न ते पहला। बाहर ते रुक्के मारण लाग जाया करता, इब वा इतना ख्याल राख लेगी उसका। ये यार, आज भी तन्ने वो लेट भेज्या ना, कितनी लेट मिली है। बावला हो लिया, इब तो रोज तो मिला हाँ, और फिर भी तेरा मुंह उतरा रह है। तन्ने बेरा ना, तेरे बिना मेरा जी ना लागे यार। मेरा कौन सा जी लागे? कितना बड़ा प्लान खेलना पड़ा। उस पे शक करवाया, न्यारी हुई, और अब जाके किते मिलना शुरू करया है। या तो ठीक सै, एक काम कर ले ना, इन्हें किते 7-8 दिन खातर बाहर भेज दे, इकट्ठे रह लेंगे इस बहाने। 7-8 दिन खातर? दिन दिन में मिले वो थोड़ा है? अरे के गलत है, मन्ने तो बता दे। 1-2 घंटा खातर मिलां हां दिन दिन में। ना, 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 यो पहले ही डिप्रेशन में रहे है। हाँ, वो एक अलग बात है, देख जी, कुछ भी है, मानूं तू मेरा प्यार है, लेकिन उसके नाम का मांग में सिंदूर भरूं हूँ, किते ना किते उसका भी फर्ज है। हाँ, मैं यो सब ना कर सकूँ। तेरी हर बात मानूं, पर यह बात ना मानूं। और मेरी एक बात और सुन, काल तो ना तड़के 7 बजे चला जाओगा। हैं? फिर आओगा किस टाइम? शाम में 7 बजे। आज भी कह देना, आज भी लेट आ जाएगा। कह दूं, मेरे कहे तै थोड़ी ना हो जाओगा, ड्यूटी अगले की। इब तो तेरी चाल है सारा घर में, होए कौन, एक वो है, एक तू है। गलत बात है, मेरी चाल है मेरे पे, और मेरी चाल नहीं थी, न्यारा करवा दिया, कर वो अपने मन की है। और अब तू जा, उसके आने का टेम हो रहा है। या गाड़ी बंद करनी पड़ेगी एक जगह रोक के मन्ने, जब ये बात बनेगी। बड़ी बात ना करे, चल ठीक जा। चल ठीक सै, तो चालूं हूँ मैं। और कल देख लेना, जल्दी फोन मिला लिए थोड़ा। बता तो दी, 7 बजे। क्यों चल रहा है? क्या जरूरी है? कुछ ठंडा ठंडा ले आऊं? इसी किमे बात कोनी, सब काम आया था मैं तो। काम आया था? हो गया काम फिर? और तू तो मेरे नाम ने भी जाने, मैं तो तन्ने ना जानता। वो मैंने बताई थी जी आपका बारे में, और तो नाम तो बताऊंगी, मेरे ही गांव का है यो। और मिलण तो। कौन था? बताने लग रही, मेरा गांव का मिलण आया था जी। तेरा गांव का? तू के सोचे, मैं भोला हूँ, मन्ने क्यां का बेरा कोना? कत चल रहा है यो सब? सिर्फ इस्से चीज खातर तन्ने मैं गंदा बना दिया, ताकि मेरी के कमी थी? मन्ने के काची छोड़ी थी, न्यू बता दे। हर तेरी वा बात मानी, सारी डिमांड तेरी पूरी करी। तन्ने अपनी कमी छुपाण खातर मैं गंदा बना दिया। उस लुगाई पर के बीती होगी, सोच के देख। कर सके महसूस उस दर्द ने, उस तड़प ने महसूस कर सके है के? माँ बेटे जिसा पाक पवित्र रिश्ता तने, तेरे दिमाग में आई क्यूकर? गलती हो गई। यार, इसा कुछ था तो तू मन्ने बता देती, मैं चला जांदा तेरी जिंदगी में तै। तू राजी है इसके गेला ना। खुश रह लेती, पर मेरी जिंदगी क्यों बर्बाद करी तने? मेरी कित कमी थी यार? आपकी कोई कमी कोन्या, और मैं आपने छोड़ के कित्ते जाना भी कोनी चाहती। मैं तेरी गेला रहना ना चाहता। घुटन होण लाग गई, मन्ने नफरत होगी अपना आप तै। न्यू मत कहो, मैं माफी मांगू, पैर पकड़ू आपका, हाथ जोड़ू, माफ कर दो। मेरे तै माफी मांगे? मैं तो तन्ने माफ कर दूंगा, पर वो क्यूकर माफ करेंगे जिन्ने तू कदे बहू ना अपनी बेटी मानी, अर तू उनके बेटे ने उनते न्यारा कर ल्याई। के बीत री होगी, है जवाब तेरे धोरे? इस चीज ने भुगत पड़ी राड़े। आज के बाद भूल जिए। और इस सिंदूर का हुआ ना, ले मटे दिया, राजी रह। भाभी, वो मैं एक बार दुकान पर जा आऊँ, वो सूट की बुकरम और वो लेस ले आऊँ। अच्छा, कौन सी दुकान पे जाओगी? परली अड्डे आली पे मतना जाइए, उड़े बाबू बैठा पाओगा, फिर छो में आओगा। तो फिर मैं सामान लेने जाऊँ भाभी, इस पे पाओ तो कोनी। तो नून आली पे चली जाइए ना, वो टेलरनी भी सारा सामान रखे है। चल ठीक है भाई। शौकी, शौकी, तू क्यों आया इस घर में? अशोक, रोण क्यों लग रहा है तू? अपने घर आ जा, जा। भाभी। रुक जा। ये आ गई ना, फिर दिक्कत हो जाएगी सृष्टि, तन्ने ना बेरा उसके दिमाग का। इतना पराया हो गया के भाभी? अब यू घर मेरा ना रहा, अपने घर में, कुण से घर में जाऊं? जिंदगी धक्के मारे, कित्ते बड़न का राह ना रहता। घर तो तेरा यो पहला भी था, और माणस भी तेरे थे, थम ए गए थे इस घर नै लांघ के। के करण आया है यो? मन्नै ना बेरा जी, इब्बे आया है। मरण आया हूँ। अरे जी टुआणी है इस घर में तो मेरी, कांधा चाहिए मेरी अर्जी नै। पागल हो गया के तू? के बकवास करण लाग रहा है? ठीक करण लाग रहा हूँ भाभी। इसने कह तो दिया, छाती पर पत्थर धर के कि जान लिकड़ जा, मेरी आंख्यां धोरै तै दूर हो जा। मन्नै कोन्या बेरा था, एक बार कह दोगे अर मैं छोड़ के चला जाऊंगा सारी चीजां नै। कामयाब करणा चाहो था ना भाई मन्नै, अपणे पायां पर खड़ा करणा चाहो था ना, अपणे तै दूर करके ताकि मैं जिम्मेदारी समझ लूं भाई। तो के गलत कर दिया फिर हमने? जिंदगी नै घणा कामयाब कर दिया मैं। के करणा है ये? ले जा जीजी अपणे आदमी नै इस घर तै, ले जा। बेबे, हाथ जोड़ूं, तेरे पाँव पड़ूं, मेरे पे गलती हो गई। इसके पाँ क्यों पड़े है? कह दे नहीं भी, मेरी लुगाई है। सो की हो? कह दे मेरा गलत चक्कर है, कह दे ना। मेरी जबान कट जाओ, मेरे पे गलती होगी। पागल कोना। के गया? आज स्याणा हो गया। तेरा छोटा भाई तेरे तै भी स्याणा हो गया। अपणे स्वार्थ खातर इसने के कर दिया? बाबू, मन्नै तो कहते हाण भी शर्म आवे। मैं माफी मांग रही हूँ, तेरे पायां में पड़ूं, मन्नै माफ कर दे। के बात हुई है? मन्नै बात बताओ पहले तुम। ये पहेली मत बुझाओ, जो बात सै वा बात बता। सौखी, बात बता मन्नै। बताऊंगा किमे? के बात बताऊं? किसे और गेल चक्कर है इसका, या बात बताऊं? भाभी गेल्या मैं गलत बणा दिया अपणा आप नै सही राखण खातर इसनै, या बात बताऊं? अपणे छोटा भाई ती एक मिनट नहीं लाई, सोच्या भी नहीं, न्यू कह दिया मेरे तै दूर हो जा। या बात बताऊं? कितनी बात बताऊं भाई, आज पूछ। आज सारी बात का जवाब लेकर आया हूं मैं। पूछ, के बात पूछनी है? पूछ ना भाई, अपणे परिवार तै, अपणे माँ तै, भाई तै, बाबू तै, सब तै दूर कर दिया। कुण सी बात बताऊं बाबू, आज बोल रहे। चुप सै, बड़ी गलती कर दे, मेरा मारता लिहाजा गाल में गए। आज बोल रहे। तन्नै बेरा है, मैं चुप क्यों हूँ? और उस दिन भी चुप क्यों था? मन्नै लक्षण दिखण लागे थे। और तू उस दिन के कह थी? अरे तेरी बड्डी भाण के बराबर है या। और देवर भाभी का तो वो पवित्र रिश्ता हो है, शायद एक माँ और बेटे का भी नहीं होंदा। और तन्नै उसे पवित्र रिश्ते पर दाग लगा दिया। या बदचलन बता दी। किस खातर? अक अपनी गलती छुपाण खातर। आज बोल, बुलाऊं तेरी माँ नै उरै, अक उस बिचौले नै बुलाऊं, अर कह दियो तो पंचायत करूं पूरे गाम की। ना बाबू, इस तै अपणी ए बेइज्जती है, किसे का कुछ कोन्या जावे। न्यू कहेंगे नरसिंह के घर में दूसरे दिन पंचायत बैठी रहे है। पर यो चीज तन्नै बहुत गलत करी जीजी। मैं न्यू सोच लिया करती तू कड़वे स्वभाव की है, लड़ ले है, पर मन्नै न्यू ना बेरा था तू ये काम भी कर देगी। मेरे देवर का सब सहन हो जाएगा, पर ये काम इस तै सहन हुआ कोन्या, और ना म्हारे खानदान में ये काम चलते। मेरी आखिरी गलती बेबे, आज के बाद सोचूं भी नहीं इन सब के बारे में। अरे आदमी थोड़ी सी भटक गई थी। आदमी इज्जत बनांदे आणी अपनी पूरी जिंदगी खो दे है, फिर भी उसका तसल्ली नहीं होंदी इज्जत मिले कि नहीं मिले। और उसे बरसां की तपस्या नै एक मिनट में खो दे। इज्जत का न्यू नहीं बेरा पाटता किस बळ माटी मिली। बाबू, माफ कर दो मन्नै, सुथरी ढाल घर बसाऊंगी मैं। कह दो बाबू इनतै, ठा ल्याऊंगी अपने डोबरे इस घर में। मैं अपनी आंख्यां तै दूर ना होण दूंगी इस घर में तै किसे नै। सुन गई? और कित्ते जरूरत ना है जाण की, अपने घर नै रहो, जिस ढाल पहले रहा करते। जीजी, तू भी हाथ जुड़वा लिए, म्हारी इज्जत का कलंक ना लाइए बस। हम तो दुखी हो लिए यो घर संभालते संभालते। भाभी, थम पागल हो रहे हो के? थमने यो घर कितना बांध के रख रख्या है, इसमें बिखरण ना दूं मैं। बिखर लिया यो घर तो। ना। बस बेटा, इब तो बिखरया होड़ा यो एक जगह जुड़या है। हाँ बाबू। जाओ, ले जा इसनै भीतर बहू नै। अच्छा।